आज मैं जात हूँ ग्राम कांपा, डोंगरगांव से खुज्जी, खुज्जी से कांपा। तो आज ब्लड डोनेशन के आज वहाँ कार्यक्रम है, रक्तदान वाला महाशिविर लगे है, तो वहाँ जावत हन। वैसे लिफ्ट विफ्ट में जाहूँ, हाँ? स्कूल में लाली। और भांचा। हाँ? और देखो, सब लइका मन हा जुरिया गे हे, मन आंगनबाड़ी घर जावत है, है ना? आंगनबाड़ी घर जात हो ना? तो तुमन का है, तोर का है जी? पूनम। का नाम है तोर? पूनम। और तोर का नाम है? मयंक। दास। और तोर? ऋषभ। और तोर? नोनी। ऋषिका। और एकर? एकर? नोनी। नोनी। और तोर? पूर्वी। पूर्वी, पूर्वी नाम है ना ओकर लास्ट वाले के। तो बड़ा प्यारा ही बच्चा है। संजू। हाँ, एक संजू हो गए, संजय है ना? हाँ, तो चलो संगवारी, अब चलथन। मैं लिफ्ट मंगत जाहूँ तो बहुत 1 बज गए अभी दोपहर के, तो मैं कहीं गे रहूँ काम में, फिर ओकर बाद अब जाबो। तो चलो लिफ्ट मंगते हुए जाथन रोड में, चलो। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ बस स्टैंड में। बस स्टैंड एकर बस चढ़थे जरूर, स्कूल है और दुकान वगैरह हवे, तो एकर अगर ओती ले ही गंदला तरफ से तो लिफ्ट मिल जाए तो बढ़िया। मतलब डोंगरगांव साइड जाना है, कुमरता पहली जाना है, ओकर बाद डोंगरगांव। तो चलो इंतजार करथन। हाँ? अच्छा। हाँ, कति दिन? गोरदा दिन? नहीं। तो संगवारी हो, मोला चाहिए रहिस डोंगरगांव तक लिफ्ट, तो हमर गांव के एक ठन गाड़ी जावत हे राजनांदगांव, तो मैं डोंगरगांव तक लिफ्ट मंगत हूँ, ओकर बाद ओती न आगे देखे जाही खुज्जी तरफ बा। तो चलो फिर। शनिवार आज बंद। राजनांदगांव सोमवार के बंद रहथे ना सर? राजनांदगांव सोमवार के, रविवार। अच्छा, कहाँ थे जामन सर? कांपा। काम है वहाँ? हाँ, शिविर लगे ना। अच्छा। हाँ। कौन सा शिविर है? ब्लड डोनेट वाला। अच्छा। गुरुदेव साथ बैठे मोला अतिक खुशी होवत हे कि मैं कुछ बोल नहीं पात हूँ। देखो ना, कुछ नहीं बोल पात हूँ मैं, इतना खुशी है मोला। तो संगवारी हो, मैं आ गे खुज्जी। अब यहाँ से बड़हुम रोड ती जाहूँ, एके झन ह, एके झन। वहाँ खुर्सीपार रोड नादिया जही, गिस अभी, जेन लिफ्ट दे रिहिस गुरुदेव हमर डॉक्टर साहब के साल के। तो अब मैं अकेला हो गया हूँ। चलथन, चलो लगे रहो वीडियो में। लिफ्ट विफ्ट देखथन अब, झन दिखत हे लिफ्ट में के देखथन। तो संगवारी हो, खुज्जी में मोला लिफ्ट मिलिस हे, शायद डॉक्टर साहब हे, शायद वैसे लगथे। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ बड़गांव चारभाटा, बड़गांव चारभाटा रोड में जात हूँ, कोई लिफ्ट मिल जाए तो देख। संगवारी हो, मैं हाँ चारभाटा, हाँ, बड़गांव चारभाटा से मैं हाँ कांपा बर पैदल जावत हूँ, कोई लिफ्ट वाला दिखत नहीं है। अति धीरे लिफ्ट में आ गया हूँ, फिर का करबे, अउ मिलत नहीं है, तो फिर भी चलो पैदल चले जाए। ये तो ज़्यादा दूरी नहीं, 2 किलोमीटर हावे, खाते ज़्यादा नहीं। तो अब मिल जाए तो ठीक, और नहीं तो पैदल ही पहुँच जाऊँ। और ओकर मन करा, तो संगवारी मन बुलाए के कोशिश करत हूँ, फिर ओमन माइक वाइक चलत हे और कुछ चलत हे, ओकर कारण मतलब सब व्यस्त होही ना, तेकर कारण नहीं आ पात हे। तो चलो अकेला चलते हैं, अकेला राही चलता जाए। वही गाड़ी आवत का ते पूछता हूँ। नहीं मिलिस यार, वो थोड़ा वो टाइप के राही, एक प्रकार से राही से बोले जाए, राही टाइप से कर दिस। अरे ले यार, यार की दिस। चलो ठीक है, कोई बात नहीं। और देखथन, ये कहाँ 500 मीटर का नहीं है, आधा किलोमीटर का नहीं है, तो ट्राई करथन। और यहाँ का नज़ारा भी बहुत ही सुंदर है। देखो, घूमते हुए जात मजा आथे मोला, का करबे, तो मजा आ गया। लिफ्ट कोई नहीं मिलत, फिर भी मोला बड़े मजा आथे, पैदल जात हूँ, अच्छा लगत हे जगह, अच्छे घूमने लायक मैदानी अच्छा है। तो ये बोले शॉर्टकट जाथे शायद गाँव में, और उस साइड बहुत घूमे लगे रहतिस रोडे रोड, जैसे लिफ्ट होती मिलतिस गा, लेकिन देखथन अबे साइड से, इस साइड से भी आदमी मन ह एकदम शॉर्टकट हरे करके बोले जाथे काते। तो रोड में सिर्फ गिदर्री साइड जाए वाले मन ह मिल सकथे, लेकिन हम ई वाले जाए कोशिश करथन, अब शॉर्टकट वाले हम, ठीक है। लिफ्ट मिल जाए तो बढ़िया। मजा आथे, लेकिन अच्छा लगथे। देखो संगवारी हो, घर कैसे ये समझ भैया, हम लेगे बर आए हैं, बहुत, चलो, धन्यवाद। बड़े बड़े हमर गुरु जी मन पहुंच गए हैं। स्वागत में। अरे, संपर्क नहीं कर लेते। अरे, दरअसल में, हाँ, लिफ्ट में हूँ पूरा। पहले ना मोला हैंडपंप जाना है, पानी मुंह धोना है पहले। हाँ, इधर थोड़ा यार। चलो ठीक है, पहले मुंह धो लेते हैं। नहीं, बाबू, बाबू। हाँ, नहीं, नहीं, मैं अपना वहाँ बड़ा शंकर में लेके जाऊँगा। अरे, एकदम पसीना पसीना हो ना, जीरपुर दिखा मैं चलो। नहीं, मैं समझ गया ना। ठीक है ना, लेकिन अरे, हमर कापा गाँव का। हाँ? ये हरे हमर कापा गाँव की, बताओ ना जी। हाँ जी। हाँ, हाँ, हाँ। चलो, चलते हैं संगवारी हो। ये हरे हमर गाँव कापा, यहाँ लगे रक्तदान शिविर। चलो, चलते हैं। बस पहुँच गए। अच्छा, यही है। तो चालू हो गया क्या? तो चलो, हम मुंह धोते यहाँ, बढ़िया। हाय। सब मोबाइल। वीरेंद्र, आप जिस प्रकार से लोगों की सेवा कर रहे हैं, लोगों की जो ख्यालों का ध्यान में रख के जब कोई मरीज अस्पताल में भर्ती, उसकी रक्त की आवश्यकता होती है, ये सब आप सबके जो दिए रक्त हैं, उनको चढ़ाया जाता है। ये सब तो संगवारी हो, ये रक्तदान शिविर ला युगल भाई, दिलेश भाई और गुलशन पटेल भाई और बहुत सारा हमर एनएसएस वाले, डोंगरगांव कॉलेज के एनएसएस वाले भाई मन और हमर समिति पूरा मिल के इस कार्यक्रम में रखे हैं। मुख्य रूप से युगल भाई है, और डिलेश्वर भाई है और भूषण भाई। जो कर रहे थे झूला डोनेट, लेकिन नहीं करे, थोड़ा उम्र नहीं हुआ। अरे वो चक्कर में कट रहे हो, एक गाँव कट रहे हो। कतिक वजन हे? मोर 50 किलो। 50 किलो। अरे मोटा टगरा बड़ा हूँ यार, कोई एज नहीं, मैं क्या करूँ? चल, ऐसे चल। अच्छा ताकत है, एक रूम ताकत। लेकिन एक रूम दाबी है। ये दंत क्रांति बाबा रामदेव का स्पेशल क्रांति है, लेकिन कुछ इसमें त्रुटि है। अब देखते हैं क्या है इसमें, क्या दिया था। सरकार आ गई, अभी क्या है, फिर जान लीजिए। पूरा दब जाही, एक कन के बाद एक ठन अंगरी धड़क दब जाही। फिर मत धड़क जाए, देख। पूरा लूज हो जाही और थोड़ा देर बाद। ये हरे ताकत कम चले जाथे ये कोलगेट से। तो का करना है अपन, मतलब मुखारी देसी वाले। बढ़िया यार। आ जा भाई। पहले ना दे भैया, मुंह धो ले। ये हाँ, बिहाव हो गया, तो जवान है, तो ताकत अच्छा लगा रहे हैं। बढ़िया। मालूम नहीं यार, बढ़िया ताकत लगा। अब का? जबना नहीं चाहिए कल। ताकत लगा ना? कंडीशन में। मालूम चाहिए, ज्ञान है तो। दूसरा आदमी रंग देते हैं। हाँ यार, काफी लगे, ऐसने लगइया होना रहिस यार, तब रिजल्ट मिले रहतिस। ए सुन, हाँ। ओकर बाद में एक अंगरी में दबा दी। बने सुनने का होगा, हाँ, फिर से हमको कोई नहीं दे सके। ये देख। चल। कुछ। हो गया? लगा है? मैं लगाया, फोन करता तो कुछ जान तो हाँ। अब का करबे तें बताए साबुन के बारे में? लेकिन मैं धन्यवाद देत हूँ रक्तवीर समूह के संगवारी मन ला, जे हमर देश अउ समाज के भविष्य ला चिंता में रख के, भविष्य ला ध्यान में रखत रक्तवीर समूह के स्थापना करिन और एकर माध्यम से आज ये रक्तदान शिविर के बहुत सुंदर से आयोजन आप मन करे हावो। भले दुनिया में कुछ दे चाहे मत दे, लेकिन एमन अपन खून ला देवत हावे। अइसन खून के रिश्ता बनैया मोर जम्मो संगवारी मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। संगवारी हो, आखिरी में लाइन नइ रहिसे, तो पंखा नइ चलत रहिसे, तेकर कारण प्राकृतिक हवा में निकल के ही ब्लड रक्तदान करे लगिस हे रक्तवीर मन ला। संगवारी हो, तो हो गे, अब घर जावत हन। हमर गांव के आए हे दू झन, तेकर मन सा वैसे समिति द्वारा हमला प्रमाण पत्र भी मिले हे। और चलो चलथन अब घर जाके। तो संगवारी हो, आज की ये वीडियो में मैं हा यही बताना चाहता हूँ कि अगर अच्छा काम के लिए जाओ तो हमर साथ भी अच्छा ही होथे और सहायता मिलथे जरूर वो काम ला सफल बनाए मा। तो संगवारी हो, अब मिलथन अब अगले वीडियो में। और हाँ संगवारी हो, आवाज़ ना एकदम आगे हो जाथे, वीडियो हर पीछे हो जाथे, पर काबर के मोबाइल में रिकॉर्ड करहूँ, तेकर सेती हरे, माफ करहू।